अस्सलाम वालेकुम। पिछले कुछ दिनों से मैं इंडियन मीडिया को सुन रहा हूँ और एक चीज़ का मुझे बहुत दुख हुआ, और जब मुझे ये चीज़ फील हुई तो मैंने कहा कि इस पे एक सेशन बनाना चाहिए, एक वीडियो बनाना चाहिए और अपनी पाकिस्तानी कौम को ये पैगाम देना चाहिए कि दुनिया में हमारा मजाक किस तरह बनाया जा रहा है। इंडियन मीडिया के ऊपर जब जंग की बात हुई, पाकिस्तानी वज़ीर-ए-आज़म ने या हमारे जो वज़ीर हैं उन्होंने कहा कि अगर इंडिया ने हमला किया तो बात जंग तक जाएगी। जब ये बात हुई तो उन्होंने इस चीज़ का मजाक बनाया, ये कहते हुए आप तो इकोनॉमिकली बिल्कुल डाउन हो चुके हो, आपके पास तो पैसे ही नहीं हैं। इस तरह हमारा मजाक उड़ाया और बार बार वो मीडिया के ऊपर उड़ाते रहे। और उसके बाद हमारे पार्लियामेंट का सेशन हुआ, वहाँ पे वो नुमाइंदे जिनको हम पढ़ा लिखा समझते हैं, जो लीड करते हैं हमारी कौम को, जिनको हमने वोट दिया है, उनका भी उन्होंने मजाक बनाया। और एक्चुअली उनका नहीं बना मजाक, पाकिस्तान का मजाक उन्होंने बनाया। जब वो पार्लियामेंट के अंदर लड़ रहे थे, एक दूसरे को गालियां दे रहे थे, तो उन्होंने मजाक बनाया। अब आप खुद सोचें कि ये धरती हमारी माँ है, अगर मुझे दुख पहुंचा है तो यकीनन आपको भी दुख पहुंचेगा। लेकिन ये बात सोचने वाली है कि क्या इस दुख के बाद हम एकदम से हमला कर दें? नहीं, इसमें हमारी मिस्टेक है, हमारी गलतियां। अगर हमारी मईशत आज डाउन है तो इसमें मेरा और आपका भी इतना ही हिस्सा है जितना हुक्मरानों का हिस्सा है, क्योंकि उनको तो हम ही चुनते हैं। और जितना पाकिस्तान का बैड में जा रहा है, इसमें पूरी इस कौम का जो है हिस्सा है। और स्पेशली जो ये हमारे ऐवानों में लोग बैठे हैं, जिनको हम वोट दे के भेजते हैं और पढ़ा लिखा समझते हैं, जब ये वहाँ जाके लड़ते हैं और इतना बड़ा इशू जो कश्मीर का था, उस पे तो चाहिए था इनको कि एक जगह पे ये बैठते, आपस में सारे इख्तलाफात कम से कम इस एक मुद्दे के ऊपर ख़त्म करते और एक आवाज़ जाती। कम से कम पार्लियामेंट के अंदर तो यार इस तरह की लड़ाई नहीं होनी चाहिए। और दूसरी चीज़, हमारी मईशत डाउन है और जो वो हमें ताना दे रहे हैं कि आप कटोरा लेके हर जगह घूमते हो, ये बात अगर आप गौर करें ना, पाकिस्तान के अंदर तो डिफरेंट जो पॉलिटिकल लीडर हैं वो एक दूसरे पे इल्ज़ाम लगाते हैं। यार खुदारा, जब आप एक दूसरे पे इल्ज़ाम लगाते हैं, पाकिस्तान का नाम बदनाम होता है। जो ही ये बात बाहर जाती है, फॉरेन मीडिया पे जाती है, स्पेशल इंडिया चूँकि हमारा दुश्मन है, तो वो इसका बहुत बड़ा मजाक बनाते हैं। तो खुदारा, सिर्फ अपनी सियासत चमकाने के लिए, सिर्फ अपनी सियासत चमकाने के लिए पाकिस्तान का नाम बदनाम ना करें। और ये हमारी भी जिम्मेदारी है कि हम उनको बदनाम ना करने दें। अगर किसी को इमरान खान से इख्तलाफ है तो 1000 बार करे, नवाज शरीफ से है 1000 बार करे, जरदारी से है 1000 बार करे, लेकिन पाकिस्तान का बीच में नाम नहीं आना चाहिए। जब आप ये कहोगे इमरान खान जो कि हमारा वज़ीर आज़म है, या नवाज शरीफ था इससे पहले, या जरदारी था, कि वो कटोरा लेके पूरी दुनिया में घूम रहा है, तो क्या दुनिया इसको अच्छा समझेगी? क्या दुनिया इसको लेके मजाक नहीं बनाएगी? ये वही बातें जो हम इधर करते हैं फिर इंडिया अपने मीडिया पे करता है। हमारे ये जो लीडर हैं, नाम नहाद लीडर हैं, इनके बयान सुना के उधर वो देते हैं और वो हमारा मजाक बनाते हैं। इसमें कोई शक नहीं है कि हम जंग कर सकते हैं। अगर हमारा जज्बा ईमानी जाग गया तो उनकी सोच है कि हम नहीं लड़ सकते, लेकिन हरगिज़ हम ऐसा नहीं चाहते हैं। लेकिन ये मेरा जो पैगाम है, ये आप लोगों के लिए है, मेरे जवान भाइयों के लिए है, बहनों के लिए है, माओं के लिए है, जो मेरे बुजुर्ग हैं उनके लिए है कि खुदारा पाकिस्तान के लिए कुछ करें। और इस तरह की ये जो मईशत डाउन हो रही है, या ये जो पार्लियामेंट में हम लीडर भेजते हैं, इनको सोच समझ के सिलेक्ट करें। और सबसे आम बात, 14 अगस्त नज़दीक है, अगस्त का महीना है। 14 अगस्त को हमारे इंडिपेंडेंस डे है, जो कि हम कश्मीर के साथ यकजहती के तौर पे मना रहे हैं, और 15 हम यौम स्याह मना रहे हैं। तो मेन मकसद सिर्फ ये नहीं है कि हम सड़कों पे निकलें और कहें कि हम बड़े लॉयल हैं, हम जंग के लिए तैयार हैं, हम खून के आखिरी कतरे तक लड़ेंगे। ठीक है, लड़ेंगे, लेकिन आप अपने घर में देखें, अपने मोहल्ले में देखें, अपने विलेज में देखें, गाँव में देखें, कस्बे में देखें, शहर में देखें, आपने आज तक क्या किया इस मुल्क के लिए? कितनी कुर्बानियां दी हैं? क्या आपने कभी जो गली बन रही थी, जो गवर्नमेंट बना रही थी, क्या कभी सीरियस लेके उधर खड़े भी हुए कि ये अच्छा मटेरियल यूज करें? क्या कभी गली में जो कचरा पड़ा हुआ था, क्या कभी आपने उठाया? नहीं, आप तो उधर उल्टा जाके फेंकते हो कि ये उसका घर है, ये फलां की गली है, ये गली नवाज शरीफ ने बनवाई थी, ये जरदारी नहीं बनाई थी, ये इमरान खान बनवा रहा है।
تو میرا اس میں کیا ہے، اس کو الٹا نقصان پہنچاتے ہیں. اور یار خدا را، یہ جو گورنمنٹ کی چیزیں ہوتی ہیں ان میں نہ عمران خان پیسے جیب سے دیتا ہے، نہ نواز شریف دیتا ہے، نہ زرداری دیتا ہے، کوئی بھی نہیں دیتا ہے. یہ ہمارے ٹیکسوں کا پیسہ ہوتا ہے، یہ پاکستان کا پیسہ ہے، یہ ہمارا پیسہ ہے جو ادھر لگتا ہے. تو خدا را اس چیز کو سمجھیں، اپنے گلی محلے سے شروع کریں، اپنے گلی محلے کو صاف ستھرا رکھیں، ایک کمپین چلائیں. اگر ایک بندہ بھی کھڑا ہو گیا تو ہمارا جو ایک محلہ ہے وہ صاف ہوگا. جب محلہ صاف ہوگا تو اس کے بعد آپ سٹی لیول پہ آئیں گے، شہر صاف ہوں گے. اور آپ کو پتہ ہے کہ پاکستان کو اللہ تعالیٰ نے کتنی نیچرل بیوٹی دی ہے. اور جب ہم اپنی ذمہ داری پوری کریں گے، محبت جتائیں گے پاکستان کے لیے، صرف یہ لائلٹی نہیں کہ ہم بارڈر پہ جا کے لڑیں گے، بلکہ ہم گلی محلے میں بھی اچھے پیغام کو دوسروں تک پہنچائیں، دوسروں کی ہیلپ کریں، جو تکلیف میں ان کی ہیلپ کریں، کچرا اٹھائیں. اس کے علاوہ درخت لگائیں. عمران خان نے ہر پاکستانی کو یہ کہا ہے کہ آپ نے 2 پودے لگانے ہیں. تو اگر آپ بھی یہ کرتے ہو، آپ خواہ گاؤں میں ہو، گھر میں لگا لو یار. چلو گاؤں میں نہیں لگا سکتے آپ، کسی کی جگہ پہ نہیں لگا سکتے، اپنی جگہ پہ ہی لگا دو، لیکن درخت لگاؤ، چونکہ یہ آپ کی جو آنے والی نسلیں ہیں ان کے لیے بہت اچھا رہے گا. آکسیجن دیں گے ہمیں، ہمارا موسم اچھا رہے گا، گرمی میں کمی آئے گی، یہ طوفان جو آتے ہیں اس میں کمی آئے گی، زلزلوں میں کمی آئے گی. یہ ساری ایسی چیزیں ہیں جو پاکستان کو خوبصورت بنائیں گی. اور خدا نہ اگر آپ کہیں گھومنے پھرنے جاتے ہیں تو وہاں پہ کچرا نہ پھینک. اگر آپ نے، ایک بندے نے یہ سٹیپ لے لیا کہ میں کچرا آج کے بعد ادھر نہیں پھینکوں گا، جو کچرے کی پلیس ہے ادھر پھینکوں گا، تو یقین کریں بہت چینج آئے گا. ایک بندے کے چینج آنے سے بھی بہت فرق پڑتا ہے. اگر یہ میسج میں اس طرح آپ کے سامنے دے رہا ہوں، میرا مقصد صرف آپ کو جگانا ہے. اگر میں کر رہا ہوں تو آپ بھی اس طرح کے میسج پہنچا سکتے ہیں. اگر ریکارڈنگ کر سکتے تو اس ویڈیو کو شیئر ضرور کر سکتے ہیں، تاکہ تمام قوم تک یہ میسج جائے کہ خدا را اپنا مذاق نہ اڑوائیں، کچھ ایسا کریں کہ دنیا میں ہمارا اچھا نام جائے، اور اپنی ذمہ داری لیں. بس ایک کام کر لیں، اپنی جو رسپانسبلٹی ہے اس پہ پورا اتریں، دوسرے کو چھوڑ دیں. جو بھی آپ کی ذمہ داری ہے، جو کچھ آپ کر سکتے ہو، جو کچھ کر سکتے ہو. یار آپ کہتے ہو نا کہ خون کے آخری قطرے تک ہم لڑیں گے، تو لڑیں نا، پاکستان کے امیج کے لیے لڑیں، معیشت کے لیے لڑیں. یہ آپ کی ذمہ داری ہے، یہ میری ذمہ داری ہے. اس امید کے ساتھ کہ میرے اس میسج کو آپ دوسروں تک پہنچائیں گے، اور سب سے بڑی بات خود سمجھیں گے اور اپنی رسپانسبلٹی لیں گے. اور آج وعدہ کریں، کمٹمنٹ کریں اپنے آپ کے ساتھ کہ میں انشاءاللہ تعالی کبھی بھی اس دنیا میں کسی بھی بندے کو اپنی اس دھرتی ماں کا مذاق نہیں اڑانے دوں گا. میں کچھ نہ کچھ ایسا کروں گا کہ اس ملک کا امیج اچھا بنے گا. مجھے اس میسج کو دوسروں تک شیئر کریں، کمنٹ میں اپنی رائے کا اظہار کریں، میرے چینل کو سبسکرائب کریں. اپنا قیمتی وقت دینے کا بہت شکریہ. اللہ حافظ.